اسلام عليڪم. اڄ مان توهان سان شيئر ڪيان ٿي مڇي جو قورمو. मैं मछली का कौरमा बना रही हूँ, उसकी मैं रेसिपी आपके साथ शेयर कर रही हूँ। सबसे पहले तो ये एक बहुत बड़ी साइज़ की प्याज थी, उसको बारीक काटा है और उसको ब्राउन करना है। इसको ब्राउन भी करना है, अच्छी तरह फ्राई करके ऑयल में से निकाल के अलग करना है। ठीक है, हिकिड़ो वॾी साइज़ जो बसर, साइज़ जो अंदाज़ो तव्हांखे थींदो हूंदो हुन बसर मां, या ॿ खणो तव्हां मीडियम, उन जो जेको आहे सन्हो कटे उनखे दाग़ करण लाइ रखियो आहे। ऐं क़ोरमे में आम ॿोड़ खां थोरो वधीक तेल पवंदो आहे, घी हुजे या तेल हुजे, आम ॿोड़ खां वधीक पवंदो आहे। ठीक है, तो क़ोरमे में जो है वो तेल ज़्यादा जाता है, इसलिए मैंने थोड़ा सा ज़्यादा तेल लिया है। और अभी इसको ब्राउन करते वक्त प्याज को मैंने इसमें क्वार्टर टी स्पून नमक डाला है ताकि प्याज अच्छी तरह फ्राई हो जाए। और वैसे भी ये फ्रेश जो है प्याज है तो ये ज़्यादा इसमें जूस है, तो ज़रूरी है कि हम इसमें नमक डालें। ठीक है, तो हिन बसर में जेको जूस इलाही हो, रस इलाही हो, इन करे मूं हिन में जेको आहे थोरो लूणु विधो आहे। उन खां अलावा मच्छी मां हिते कढी रखी आहे, मूं वटि आहे सुरमाई मच्छी। तव्हां पंहिंजी पसंदि जी, पंहिंजी चॉइस जी का बि मच्छी खणी सघो था। ठीक है, मैं सुरमई मछली में से बना रही हूँ, आप कोई भी मछली ले सकते हैं। 1 कप चाहिए दही, 1 टीस्पून है लेवल टीस्पून पिसा हुआ गरम मसाला, और ये क्वार्टर टी स्पून हल्दी और क्वार्टर टी स्पून पिसी हुई लाल मिर्चें अलग हैं। और यहाँ पे जो मसाले हैं, 1 टेबल स्पून है धनिया पिसा हुआ, 1 टीस्पून लाल मिर्चें पिसी हुई, 1 टीस्पून ज़ीरा और आधा टीस्पून नमक। नमक कम इसलिए लिया है कि थोड़ा सा प्याज में भी डाला है ब्राउन करते वक्त, और मछली को भी हमने पहले से नमक लगाया हुआ है। ठीक है, लूणु इन लाइ थोरो हिते घटि खयो आहे, अधु टीस्पून, छो त मच्छीअ खे बि लूणु ॾिनल आहे ऐं असां बसरनि में बि दाग़ करण महिल अधु टीस्पून तक़रीबन विधो आहे। ऐं हीअ आहे मूं वटि 2 टेबल स्पून अदरक थूम जो पेस्ट, 2 टेबल स्पून अदरक लहसुन पिसा हुआ। अभी हम सबसे पहले ये मिर्चें और हल्दी जो है इसके ऊपर मछली के स्लाइसेस पे हम दोनों तरफ से लगा लेंगे, ताकि जब हम इसको पकाएं तो इसका कलर जो है वो बहुत अच्छा सा हो, तो ये सफ़ेद सफ़ेद नहीं होगी फिर। ठीक आहे, त असां हिनखे पहिरियों जेको आहे चङी तरह ॿिन्ही पासनि ॾांहुं मसालो हणी रखंदासीं। ऐं हीअ बोनलेस आहे मच्छी, पर पोइ बि हिन जे विच में हिकिड़ो वॾो कंडो आहे, त जेकॾहिं तव्हांजी कंडनि वारी मच्छी हुजे त पंहिंजा हथ बचाइजो, छो त हथनि खां बग़ैर तव्हां हिनखे प्रॉपरली जेको आहे मसालो नथा हणी सघो, चमचनि सां या ॿी कंहिं शइ सां केतिरो लॻंदो। ठीकु आहे, सो हीअ हिनखे हणंदासीं मसालो, तेसि ताईं असांजा बसर ब्राउन थींदा। ऐं बसर जेको आहे उहो हल्की बाहि ते या लो मीडियम ते फ्राई करिणो आहे, न त जेकॾहिं तेज़ बाहि ते कंदव त हीअ अंदरां न ॻरंदो, अंदरि ताईं न पचंदो ऐं ॿाहिरां ॿाहिरां पची वेंदो, पोइ असांजो हिनजो ज़ाइक़े ते फ़र्क़ु पवंदो। उसको अभी हम रख देंगे सेट होने के लिए, जब तक हमारी प्याज जो है वो अच्छी तरह से फ्राई हो जाए। तो प्याज को जब भी फ्राई करें तो हमेशा जो है हल्की आंच पे फ्राई करें, वरना ये क्रिस्पी नहीं बनेंगे और फिर अच्छी तरह इनका चूरा नहीं बन सकेगा। तो बसर मां फ्राई करे कढी रखियो आहे, प्याज मैंने फ्राई कर ली। प्याज की अब कलर, प्याज का कलर देखें कि सारे जो हैं प्याज एक ही कलर के हैं, ऐसा नहीं है कि कहीं से कच्चे हैं कहीं से पक्के हैं। तो इसकी वजह यह है कि इसको कंटिन्यू चमचा चलाना पड़ता है। ठीक आहे, अहिड़ो प्रॉपर दाग़ करण जे लाइ, प्रॉपर बसर फ्राई करण जे लाइ हुनखे मुसलसल घुमाइणो आहे, छॾे नाहे ॾियणो, ऐं तॾहिं वञी ही सभु जेके आहिनि हिकिड़े रंग जा थींदा। सो हिनखे असां कंदासीं साइड ते, प्याज को रखते हैं एक साइड पे। और यहाँ पर जो है मैंने एक फ्राइंग पैन में बिल्कुल थोड़ा सा ऑयल डाला है, इसको तेज़ गर्म करके इसमें हम करेंगे फ़िश को फ्राई। फ्राई इसको फुल फ्राई नहीं करना, पूरी तरह पकाना नहीं है, बल्कि हम इसको हल्का सा सेक लेंगे। ठीक है, हिनखे चङी तरह मच्छीअ खे जेको आहे पूरो न तरींदासीं, हल्को सेकींदासीं, ईअं न थिए जो पूरी हिते तरण में ई पची वञे, पूरी तरण में नाहे पचाइणी असांखे। ठीकु आहे, सो असां हिन में हीअ अदरक थूम बि विधी आहे, या गॾु गॾु फ्राई कंदासीं हिन में, ऐं थोरो पाणी बि विझूं था। पाणी जेको आहे मां उन प्याली में विधो आहे, बसि इतना सा पानी कि ये जो प्याली में लगी हुई थी अदरक लहसुन वो निकल जाए। अब हम इसको थोड़ी तेज़ आंच पे पकाएंगे और साथ में ये मसाले डाल रहे हैं। ठीक है, लूण, मिर्च, जीरो ऐं धाणा, नमक। मिर्च, ज़ीरा और धनिया, ये डाल के हम इसको 2 मिनट के लिए पकाएंगे। जब तक ये पकता रहेगा, दूसरी तरफ जो है हम मछली को हल्का हल्का सा सेक लेते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बस यादि कजो त मच्छी ॻरी न वञे ऐं थोरी थोरी पकल हुजे, बसि हिन में थोरो तरण जो ज़ाइक़ो अची वञे। हाणे मां जेको आहे हिन ॾही सां गॾु बसरनि खे ब्लेंड कंदमि। ब्लेंडर में डाल के हम इसको, प्याज और दही को एक साथ पीस लेंगे। इसको ऐसे भी कर सकते हैं कि दही को इतना अच्छा फेंट लें कि कोई उसमें दाना नज़र नहीं आए, वो बिल्कुल स्मूथ हो जाए और प्याज को हाथ से मसल लें। लेकिन ये प्याज जो है वो हाथ से मसलने वाली नहीं है। ये नरम प्याज है, ये कभी भी नहीं मसली जाएगी। इसको मैंने जितने भी एहतियात से फ्राई किया है, प्याज की किस्म ऐसी है, ठीकु आहे। सो असां हिनखे ॾही ऐं बसरनि खे गॾु पीसे वठंदासीं ऐं हिते असांजो मसालो बि ठहे थो। उन खां अलावा असांजी मच्छी हिते पचे थी। तो जीअं मूं पहिरियों चयो शुरू में, त पूरी तरह न आहे पचाइणी, इन खे असां उथलाए वठंदासीं। बस थोड़ा थोड़ा सा, 2-2 मिनट, थोड़ी सी तेज़ आंच पे। ऐं हाणे मां जेको आहे हिनखे उथलाए करे हिन जी बाहि बंदि कंदमि। ठीक है, इसको मैंने पलट लिया, इसकी आग हम बंद कर, आग बंद कर दी और ये दूसरा साइड जो है इसमें पकता रहेगा। तो हिन खे असां चङी तरह सां मसाले खे भुञंदासीं ऐं उन खां पोइ असांजो जीअं ई पेस्ट ठही वेंदो ॾही ऐं बसरनि जो, उहो असां हिन में ऐड कंदासीं। हिते हीअ असांजो मिक्सर में असां मिक्स कंदासीं, बसरनि खे, ॾहीअ खे पीसींदासीं। हिते मां जेको आहे हिन में थोरो ॿियो पाणी बि विधो आहे। ये बिल्कुल ड्राई हो चुका था, तो इसमें थोड़ा सा मैंने पानी और डाल दिया है और मछली जो है यहाँ पे हमारी रेडी है। पेस्ट हमारा जो है वो बन रहा है दही और प्याज का। यहाँ पे अदरक लहसुन पक रहा है। सो ॾाढो ई मज़ेदार ॿोड़ ठहंदो। गोश्त जा ऐं चिकन जा कोरमा तव्हां ख़ूब पचाया हूंदा, मच्छीअ जो कोरमो बि पचाए ॾिसो, तव्हांखे ॾाढो मज़ो ईंदो। ऐं ॿी ॻाल्हि त रेसिपीज़ प्लीज़ शेयर कयो। वीडियोज़ जेके आहिनि मुंहिंजूं खाधे जे तरक़ीबनि जूं या ॿियूं बि जेके तव्हां ॾिसो था, ॿियनि सां बि शेयर कयो, त जीअं सभिनी जो फ़ाइदो थिए, सभिनी ताईं इहो पहुची वञे त सिंधी ॿोलीअ में बि अहिड़ो चैनल आहे ऐं सिंधीअ में बि कोई अहिड़ो कमु करे पियो। छो त असांजे हुन ते यूट्यूब ते असांजे ॿोलीअ में को चैनल न आहे। कुझु नवां नवां हाणे खुलिया आहिनि, जिन वटि तमामु थोरो कमु आहे, जिन हाणे स्टार्ट कयो आहे। मुंहिंजूं तव्हांखे 600 खां मथे वीडियोज़ मिलंदियूं, जंहिंमें कुकिंग जूं 250 खां मथे आहिनि। ठीक है, तो अगर आपको ये मेरी रेसिपीज़ अच्छी लगती हों तो आप प्लीज़ इनको शेयर करें, कमेंट करें, चैनल को सब्सक्राइब करें। ज़िंदगी रही तो और बहुत कुछ मैं आपको सिखाऊंगी। हाणे असां हिन में शामिल कंदासीं इहो बसर ऐं ॾहीअ जो पेस्ट। प्याज और दही का पेस्ट हम इसमें डाल देंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। फर्स्ट क्लास एॾो स्मूथ मज़ेदार पेस्ट ठहियो आहे ऐं हिन में मिक्सर में जेको बि मसालो रहिजी वियो आहे, उन में बि थोरो पाणी विझी हिनखे असां सिंधीअ में चवंदा आहियूं आघारे, उर्दू में कहते खंगालना। इसको थोड़ा सा खंगाल लें मिक्सर को, उसमें जो पेस्ट रह गया है वो इसमें आ जाना चाहिए। विझेसि, हे ॿाहिरां बि हिन जे लॻल आहे। तो मेरी बेटी मेरी हेल्प कर रही है। ये इंशाल्लाह बहुत मज़ेदार सालन बनने वाला है। तो मिक्सर में जेको भी मसालो लॻल हो, उन में बि पाणी विझी उहो असां हिन में विधो। ठीक है, तो मिक्सर में जब आप इसको मिक्स करेंगे, ब्लेंड करेंगे, या ब्लेंडर में या चॉपर में, जिस भी चीज़ में आप इसका पेस्ट बना रहे हैं, उसमें यकीनन ये मसाला रह जाएगा। तो उस मसाले को आप इसमें थोड़ा सा पानी डाल के निकाल लें और इसमें शामिल कर दें। अभी जैसे ये मसाला बन गया हमारा, इसमें हम डालेंगे मछली। मछली को मैं निकाल के एहतियात से डालती जा रही हूँ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अच्छा, ये तो मजबूरी है कि कोरमा है, तेल ज़्यादा जाएगा इसमें, लेकिन अगर कोई ज़्यादा तेल नहीं खाना चाहता तो मैं तो हमेशा ये करती हूँ कि प्लेट में निकालने के बाद सालन अगर ऑयल ज़्यादा हो तो मैं उसके ऊपर एक टिश्यू पेपर रख देती हूँ साफ़ सुथरा, वो सारा जज्ब कर लेता है। अब ये हल्दी वाला और तेल जो है फ्राइंग पैन में, वो भी मैं इसमें डाल रही हूँ, हल्दी और मिर्चों वाला। इसके ऊपर हम डालेंगे गरम मसाला। ठीकु आहे, हिन जे मथां असां गरम मसालो बुरकींदासीं। बिस्मिल्लाह रहमान रहीम। ऐं असां हिन खे रखंदासीं दम ते। इसको हम रखेंगे दम पे ताकि हमारी मछली पक जाए और 10 मिनट बहुत है। मछली थोड़ी कच्ची पक्की तो हमने पहले ही कर ली है, ठीक है। कच्ची पक्की मच्छी असांजी पहिरियों ई थियल आहे, त असां हिन खे 10 मिनट दम ते रखंदासीं ढक ॾेई। अच्छा, पहले इसको अच्छी तरह से उबालना है, फिर दम पे लगाना है। उबल रहा है, ये आप देख रहे हैं। 10 मिनट गुज़री विया आहिनि, हिन खे चेक था कयूं। बाहि मां बंदि कई आहे, 10 मिनट हो गए, इसको चेक करें। आग बंद कर दी मैंने। और अभी जब भी इस तरह का कोई सालन बनाया जाए तो उसको हमेशा आग बंद करने के बाद 5-10 मिनट छोड़ देना चाहिए, ठीक आहे। सो हिन खे डिश आउट करण खां पहिरियों 5-10 मिनट छॾियूं था त जीअं हिन जो ऑयल जेको आहे सॼो मथां अचे, हिन जो प्रॉपर लुक जेको आहे ॾिसण में अचे। 10 मिनट मां हिन ॿोड़ खे छॾे ॾिनो आहे। आग बंद करने के 10 मिनट, आग बंद करने के बाद 10 मिनट मैंने इसको छोड़ दिया। अब इसको हम निकाल लेते हैं। बिस्मिल्लाह रहमान रहीम। हिनखे कयूं था असां डिश आउट ऐं मज़ेदार ख़ुशबू अहिड़ी थी अचे जो वाह वाह। इहा तव्हांखे तॾहिं ईंदी जॾहिं तव्हां पचाए ॾिसंदव। हमेशा मां चवंदी आहियां प्यार सां खाधो पचायो। जब आप खाना प्यार से पकाते हैं तो उसमें ज़ायका भी आता है, उसके खाने का फ़ायदा भी होता है। ही मुंहिंजो प्यार सां पकल खाधो आहे। हिनजे मथां असां कुझु ग्रेवी विझूं था। सो ज़रूरु ॿुधाइजो, ट्राई कजो, ॿुधाइजो त हीअ तव्हांखे रेसिपी कीअं लॻी आहे। मूंखे इंतज़ारु रहंदो तव्हांजे कमेंट्स जो, तव्हांजे मोट जो। सो फर्स्ट क्लास ॿोड़ तयारु आहे ऐं असां बि खाइण जे लाइ तयारु आहियूं। तव्हांजो छा ख़्यालु आहे? सो हीअ आहे मज़ेदार मुंहिंजो मच्छी जो क़ोरमो तयारु। मूंखे उमेदु आहे तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो। इनशाला वरी कंहिं ॿी वीडियो सां मिलंदासीं। पंहिंजी ॿोलीअ सां प्यारु कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो, ख़ुशि हुजो, आबाद हुजो। अलाह वाही।